नेपाया दक्ले पुलांगु व नापांगु खापा प्याखया रूपम भसिका दुगु यल हरिसिद्धिया जल प्याख किम्बदन्ती कथा नापा भारतीय उज्जैन नगरिया चक्रवर्ती जुजु विक्रमादित्य नेपाल वगु इले थगु कुलद्य कथा हरिसिद्धि दयात नाप हया बानेश्वरे नील तारा पलिस्तयाना जल प्याखन ठाकुगु थया तगुदु अथे थुगुद्य प्याख दे दश यमरि पुनि वो होली पुनि खुनु जात्रा जुइगु खसा झिन्निदय छक सिद्धि दनेगु थका छिन्निदय जात्रा यागुया थथे सिद्धि दनेगु जात्रा थुसी लागु ख थथे झिन्निदय जात्रा सिद्धि दनेगु थका द्यपिनिगु पुनर्स्थापना शक्ति सञ्चय यागु कथ सिद्धि दनेगु जात्रा वंगु सापारो खुनु निसे ह्यागु ख थे झोले झिन्निद दुने मरुपी द्यपिनिगु थासे मुपी द्य भर्न यागु तालिम बिगु प्याख हुलित मागु ख्वापाल हुनेगु ओ रंग रोगन यागु नुगु ओस सुइकेगु ख्वापा मपुसे स्वता तपली पुया प्याख हुलिगु नुगु कलश स्थापना यागु चाभु पाखे देभे नकेगु थे जागु थिथि विधिवत ज्याजो त जुइ ठुङ्कुगु दु थोए कथा वंगु थिला थो पुनि खुनु निसे थिलागा पारो तक हरिसिद्धि दया देग न्हने लाछि जल प्याख क्यंगु ख जल प्याख या छोले लाखे व रामचन्द्र या लापु जुइगु प्याख व रामचन्द्र सुग्रीव व बालिया दथि जुइगु लापु तस्क आकर्षक जोगुली थो प्याख श्वेत मोमो मनुत जले वेगु या